कार भले का टपाल मेज़बान जश्न जमालो शो में असांजो सेगमेंट स्टार्ट थियण वारो आहे जेको आहे मेज़बान जो वज़न ॿ पार्टिसिपेंट्स मां सिलेक्ट करे छॾिया आहिनि हिकिड़ो असांखे ॿियो पार्टिसिपेंट घुर्जे वन मोर जूसर ब्लेंडर ॾींदासीं असां तव्हांखे टपाल मेज़बान जे ताउन सां जेको न आयो आहे असां उन्हनि खे घुराईंदासीं उहो हथ मथे करे जेको न आयो आहे अञा ताईं न आया आहियो तव्हां अचो अचो मुंहिंजा भाउ ठीकु आहे त टे भाउरनि खे असां सिलेक्ट करे छॾियो आहे ओके जी अचो मुंहिंजा भाउ अचो अच्छा तव्हांजे लाइ ख़ुशख़बरी आहे हिकिड़ी त टपाल मेज़बान हिन सेगमेंट में तव्हांखे मोटर बाइक ॾींदो त ताड़ियूं थी वञनि भाउरनि जे लाइ जल्दी मानो चलो मत त तव्हांखे असां मोटरसाइकिल ॾींदासीं जेको बि इहो सेगमेंट विन कंदो हुन सां वेंदी टपाल मेज़बान जी मोटरसाइकिल हाणे तव्हांखे छा करिणो आहे तव्हांजे साम्हूं 5 बॉक्सिस आहिनि सिंधी सभिनि खे सम्झ में अची वेंदी आहे ठीकु आहे सभु सिंधी भाउर आहियो ओके तव्हांजे साम्हूं 5 बॉक्सिस आहिनि 5 जो ई वज़न अलॻि अलॻि आहे ठीकु आहे 1 किलो 2 किलो 3 किलो 4 किलो ऐं 5 किलो ठीकु आहे असां अलॻि अलॻि करे रखी छॾिया आहिनि तव्हांखे छा करिणो आहे सभ खां घटि में घटि वज़न हिते हुजे 1 किलो जो 2 किलो हिते 3 किलो हिते 4 किलो हिते 5 किलो हिते ठीकु आहे तव्हांखे 1 मिंट जो टाइम ॾींदासीं तव्हां खणी करे हिन जो वज़न चेक कंदो हिते हेठि रखी करे बि चेंज करे सघो था ठीकु आहे त बॉक्सिस के तव्हां चेंज कंदव घटि में घटि वज़न हुतां हुजे वधि में वधि हेॾां हुजे जेको भाउ सीक्वेंस सही ठाहे वेंदो घटि में घटि टाइमिंग में उन सां गॾु ईंदी टपाल मेज़बान जी मोटर बाइक द टाइम टू बी नोटेड ॾिसंदासीं त केतिरे टाइम में जेको आहे त असांजा भाउर सही वज़न सीक्वेंस में रखंदा त तव्हां खां स्टार्ट कंदासीं मुंहिंजा भाउ अचो अचो सम्झ में अची वियो हाँ पहिरीं तव्हां ॾिसजो न तव्हांखे जेको होॾां रखिणो होॾां रखिजो जेको हेॾां रखिणो हेॾां रखिजो ठीकु आहे ओके असां टाइम नोट कंदासीं 1 मिंट जो टाइम तव्हांखे मिलंदो अगरि 1 मिंट खां घटि टाइम में तव्हां सीक्वेंस ठाहियो था तव्हांजे लाइ वधीक बहितर आहे ठीकु आहे खटण जा चांसिस तव्हांजे लाइ वधी वेंदा मुंहिंजा भाउ स्टार्ट कयूं ओके जी सो 1 2 3 and here you go खुशिया जा गॾिजी गायूं अरबेला जमाला भाई आज लाइ ताड़ियूं थी वञनि टपाल मेज़बान के साथ ॾींदासीं मोटर बाइक त मेज़बान जो वज़न सेगमेंट हली रहियो आहे वेरी गुड जल्दी जल्दी मुंहिंजा भाउ जॾहिं तव्हांखे लॻे थो तव्हां सीक्वेंस कंप्लीट करे छॾियो आहे असांखे ॿुधाईंदा असां टाइम नोट डाउन कंदासीं 34 सेकंड तव्हां बचाए मतलब केतिरे सेकंड्स में इन्हनि ठाहे छॾियो 34 सेकंड्स बचाए छॾिया बाक़ी केतिरे में ठाहियो केतिरे सेकंड्स में ठाहियो 26 सेकंड्स ओके 26 सेकंड्स में जेको आहे त इन्हनि सीक्वेंस ठाहियो आहे ऐं ॾिसूं हाणे सही ठाहियो आहे या सही न ठाहियो आहे सभ खां पहिरियां असां ही बॉक्स ओपन कंदासीं टपाल मेज़बान 3 2 1 and here we go वाह भाई 1 kg that means the हिन में घणा kg हुजण घुर्जे 2 kg हुजण घुर्जे ओके लेट्स सी टपाल मेज़बान जो सेकंड बॉक्स and here we go वाह भाई जी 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 जबरदस्त इन जो मतलब हिन में हाणे केतिरो वज़न हुजण घुर्जे 3 kg so let's see टपाल मेज़बान जो थर्ड बॉक्स ओपन कंदासीं and here we go वाह भाई वेरी गुड आखिरी 2 बॉक्सेस आहिनि लेट्स सी टपाल मेज़बान जो फोर्थ बॉक्स आहे and here we go बिल्कुल सही इन जो मतलब हिन में आहे 5 kg खोड़ सारी बात है ताड़ियूं थी वञनि
6 सेकंड्स में तमा सीक्वेंस ठाए वया आयो। बाकी मुझा भावर भाई अपना फेस टर्न करें। होदे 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 मुंह होदे को जडे असा चऊं तडे औरते मुंह कजो। त 26 सेकंड्स में जेको आए त मुझे भा सीक्वेंस ठाए छडियो आए। वेरी वेल डन भाई, वेरी वेल डन। सिधा थी वञो भाई। हाणे असां पंहिंजे हिन भाउ सां खेॾंदासीं। अचो मुंहिंजा भाउ तव्हांखे बि असां 1 मिंट जो टाइम ॾींदासीं ऐं ॾिसंदासीं त केतिरे टाइम में तव्हां सीक्वेंस ठाहियो था। सो टपाल मेज़बान 1, टपाल मेज़बान 2, टपाल मेज़बान 3 and here you go। सोहनी सिंधड़ी सारिया केदी भागन वारिया पंहिंजी आहे रीत पुराणी पंहिंजी आहे प्रीत पुराणी। टपाल मेज़बान सिंध जो मान आशने जमालो हर ढुक में समायल प्यार आशने जमालो। टपाल मेज़बान सिंध जो Stop। मान 29 31 सेकंड्स में भाउ सीक्वेंस ठाहियो आहे। सो थैंक यू वेरी मच। तव्हां वधीक टाइम में ठाहियो आहे। सही ठाहियो आहे या ग़लति ठाहियो आहे पर तव्हांजी टाइमिंग वधीक आहे। तव्हां खां घटि टाइमिंग में सीक्वेंस ठही चुको आहे। भाउ खे जेको आहे त ही हैम्पर ॾींदा। थैंक यू वेरी मच फॉर कमिंग एंड पार्टिसिपेटिंग। ऐं लास्ट भाउ सां गॾु आहे। होॾे मुंहुं कंदासीं हिन सीक्वेंस खे चेंज कंदासीं। उन खां पोइ असां ॾिसंदासीं त भाउ सीक्वेंस 26 सेकंड्स का घट टाइम में ठाहे सके थो या हिन भाउ सां वेंदी मोटरसाइकिल। चले जी जल्दी उहा घड़ी अचण वारी आहे जॾहिं को हिकिड़ो विनर पाण सां गॾु टपाल मेज़बान जी खणी वेंदो मोटर बाइक। चले जी मुंहिंजा भाउ अची वञो पंहिंजी जॻह ते। घटि में घटि 25 सेकंड्स में तव्हांखे सीक्वेंस ठाहिणो आहे। ठीकु आहे, स्टार्ट कयूं। So 1, 2, 3 and here you go। जोश दिखाए खटे वञो तोहफ़ा सभु खणी वञो। आहण वक्तीअ वक्तीअ शोर आहे। टपाल मेज़बान सिंध जो शान Stop। 42 सेकंड्स मतलब केतिरे में 18 सेकंड्स में 18 सेकंड्स में हिननि सीक्वेंस ठाहियो आहे। अगर हिननि जो सीक्वेंस सही आहे त टपाल मेज़बान जी मोटरसाइकिल वेंदी हिननि सां। अगर सही न आहे त असांजा विनर थींदा ही भाउ। त बिस्मिल्लाह करे स्टार्ट कंदासीं। ॾिसंदासीं पहिरें बॉक्स में केतिरो वज़न आहे। टपाल मेज़बान जो फर्स्ट बॉक्स आहे and here we go 1 kg। ओके जी। टपाल मेज़बान जो सेकंड बॉक्स आहे हिन में हुजण घुर्जे 2 kg। लेट्स सी here we go। वाह भाई। टे बॉक्स जी तरफ ईंदासीं। टपाल मेज़बान जो थर्ड बॉक्स केतिरो वज़न हुजण घुर्जे 3 kg। Here we go। वाह भाई, वेरी गुड। अगर हिन में 4 kg आहे त इन जो मतलब भाउ पाण सां मेज़बान जी बाइक खणी वेंदो। अगर हिन में 4 kg न आहे त हू खटी वेंदो। ओके जी, लेट्स सी फोर्थ बॉक्स आहे टपाल मेज़बान जो and here we go and congratulations मुझा भाउ। टपाल मेज़बान जी मोटर बाइक तमाम बैंक करे छॾी आहे। जल्दी सां बाइक खणी ईंदा। मुंहिंजो भाउ हिन बाइक ते वेंदो। जल्दी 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 ओके जी हिकिड़ो चक्कर बि लॻाईंदा होसि ताईं। बल्कि मां त चाहींदुमि हिकिड़ी ज़बरदस्त सेल्फी थी वञे मोटरसाइकिल सां गॾु। मोबाइल आहे, जल्दी सां मुंहिंजी मोबाइल खणी ईंदा। उन मोबाइल ते असां हिकिड़ी बाइक सां गॾु सेल्फी कढंदासीं मुंहिंजे भाउ सां। टपाल मेज़बान जी सेल्फी ताड़ियूं थी वञनि असांजे भाउ जे लाइ खोड़ सारियूं। हिकिड़ी सेल्फी। ओके जी, खोड़ सारियूं ताड़ियूं। मुबारकूं तव्हांखे। माइक खणी ईंदा। इहो कीअं थो थी सघे तव्हां बाइक बंदि कई आहे। तव्हां सां असां ॻाल्हायूं कोन। ही बाइक तव्हां सां माइक ऑन कंदा काइंडली। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। नालो मुंहिंजे भाउ जो इरशाद अली। इरशाद अली। इरशाद किथां आया आहियो?
मक़सदु ॾिनो। कीअं पियो लॻे अॼु मोटरसाइकिल विन करी आहे? अच्छा तव्हांखे लॻो जॾहिं तव्हां अचो पिया तव्हांखे लॻे पियो त मां खटे सघां थो? जी हाँ पाण ते यकीन हुयो? जी हाँ। तॾहिं चवंदा आहिनि पंहिंजो पाण ते यकीन हुजणु घुरिजे, पंहिंजो पाण ते बिलीव हुजणु घुरिजे। अॼु टपाल मेज़बान जी तव्हां मोटरसाइकिल विन करे छॾी आहे, छा चवणु चाहींदव? बस तमामु बहितरीनु माशाल्लाह, अल्लाह जो करम हुआ। अल्लाह जा करम, ॾाढो सुठो। चले जी ईअं ई टपाल मेज़बान इस्तेमालु कंदा रहो। ही मोटर बाइक वेंदी तव्हां सां गॾु खोड़ सारियूं बहादुराए ताड़ियूं थी वञनि। टपाल मेज़बान सिंध जो मान आ